नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 कार्तिक 13 गते यानी 29 अक्टूबर 2024 से सुनल जाओ देश दुनिया के आज के 10 गो प्रमुख खबर सब। 12 जिले में प्रहरी लागू औषध बिक्री वितरण में संलग्न रहल आरोप में एक पोली क्लिनिक के संचालक के पकड़ाव कैले बाटे। पकड़ाव परवाला में एमआर पोली क्लिनिक के संचालक राजेश शाह कानो रहल इलाका प्रहरी कार्यालय 12 गढ़ी जनले बाटे। प्रहरी गोप्य सूचना के आधार में विशेष चेक जांच अभियान संचालन करत 12 गढ़ी गाँव पालिका वार्ड नंबर 2 मलाही चौक स्थित एमआर पोली क्लिनिक में छापा मारले रहे। छानबीन के क्रम में उक्त क्लिनिक से विभिन्न प्रकार के लागू औषध मिलला बाद संचालक के नियंत्रण में लिहल गई प्रहरी जानकारी दिले बाटे। प्रहरी के अनुसार पोली क्लिनिक से कोरेक्स डीएक्स 5 बोतल, नाइट्रोवेट 47 टैबलेट, ट्रैमोवेल 20 टैबलेट, लोरी 3 टैबलेट, बफरिंग गैसिक के 3 टैबलेट आ फेनार्गन 3 टैबलेट बरामद कल गई बाटे। प्रहरी राजेश शाह कानू के पकड़ाव करके थप अनुसंधान आगे बढ़ाल गई जानकारी दिहल गई बा। 12 प्रहरी हाल पकड़ाव पड़ल व्यक्ति के नियंत्रण में रख के घटना में संलग्न अन्य व्यक्ति सबके भी खोजी तथा अनुसंधान कार्य के समेत तेजी देले बाटे। सिरहा प्रहरी वैदेशिक रोजगारी के नाम में ठगी कैल आरोप में एक मलेशियन नागरिक सहित 4 जने के पकड़ाव कैले बाटे। पकड़ाव परवाला में 51 वर्षीय मलेशियन नागरिक मोहम्मद रिजवान बिन अब्दुल्लाह लहान नगर पालिका 23 के 42 वर्षीय रामाशंकर यादव, 25 वर्षीय राम भरत यादव और 39 वर्षीय सूर्य नारायण यादव रहल बानी। सिरहा प्रहरी के प्रवक्ता डीएसपी वीरेंद्र कुमार पासवान के अनुसार वो लोग बिना अनुमति नेपाली नागरिक के कतार भेज देवे के कहत लहान नगर पालिका 4 स्थित गोधली होटल से अंतर्वार्ता लेकर रकम संकलन कर रहल बेरिया कार्तिक 10 गते संझे पकड़ाव कैल गेल बाटे। इलाका प्रहरी कार्यालय लहान से खटल टोली उ लोग के नियंत्रण में लेकर ठगी संबंधी कसूर में म्याद थप करके जिला अदालत सिरहा से अनुसंधान प्रक्रिया आगे बढ़ाल गई डीएसपी पासवान जानकारी दिले बानी। महोत्तरी में हत्या करके अनुहार जरावल अवस्था में एक महिला का लाश मिलल बाटे। महोत्तरी जिला के पिपरा गांव पालिका 7 स्थित स्थानीय अशोक ठाकुर के आम के बगीचा में अंदाजी 25-30 वर्षीय महिला के लाश मिलल बाटे। प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुल लाल जायसवाल के अनुसार मृतक महिला का पहचान अभी तक खुले सकल नहीं खे। काल सवेरे करीब 8:30 बजे स्थानीय सब लाश देखला बाद प्रहरी के खबर कैले रहे। महिला के चेहरा में साल राख के जरावल गईल आ कुछ भाग जरल भी मिलल बाटे। हल्का पियर रंग के कुर्ता लगावल महिला के रंग गहूँ गोर रहल डीएसपी जायसवाल बतैनी। घटना स्थल के अवस्था देखला पर हत्या भइल संभावना रहल प्रारंभिक अनुमान बाटे। अनुसंधान के खातिर महोत्तरी के प्रहरी प्रमुख एसपी नकुल पोखरेल के टोली प्रदेश प्रहरी कार्यालय के तालीम प्राप्त कुत्ता के टोली आ प्रादेशिक अस्पताल जलेश्वर के डॉक्टर लोग के उपस्थिति रहल रहे। 5 घंटा से ज़्यादा समय कल गई अनुसंधान बाद लाश के पोस्टमार्टम के खातिर प्रादेशिक अस्पताल जलेश्वर में रख के थप अनुसंधान और जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनले बाटे। जनकपुर धाम से 221 किलो गांजा सहित एक जने पकड़ाव पड़ल बाटे। पकड़ाए वाला में मकवानपुर के भीमफेदी गांव पालिका 2 रहे वाला 24 वर्षीय प्रकाश लुंगवा रहल बानी। उनका के वार्ड प्रहरी कार्यालय मुजेलिया से खटल प्रहरी टोली शनिचर के संझिया बाबा आयल सेंटर नजीक से पकड़ाव कैले बाटे। प्रहरी ना 5X177 नंबर के मिनी ट्रक के चेक जांच करे के क्रम में ट्रक में फॉल्स बटन बना के लुगा छिपा के रखल 16 गो पोका में रहल उक्त परिमाण के गांजा मिलल जिला प्रहरी कार्यालय धनसा जनल बाटे। ड्राइवर प्रकाश के नियंत्रण में लेके थप अनुसंधान हो रहल प्रहरी जानकारी दिले बा। चंद्रपुर नगरपालिका वार्ड नंबर 5 स्थित श्री आधारभूत विद्यालय राजपैड़ा में भवन निर्माण के रकम अनियमितता भइल रहस्य उद्घाटन भइल बाटे। विद्यालय के प्रधानाध्यापक किशोरी चौधरी कीर्ति हस्ताक्षर आ छाप प्रयोग करके विद्यालय भवन निर्माण के खातिर छुटावल गई रकम में अनियमितता कल गई आरोप लागल बाटे। चंद्रपुर नगरपालिका राष्ट्रीय योजना आयोग के विशेष अनुदान के 53,98,289 रुपया राष्ट्रीय वाणिज्य बैंक में विद्यालय के खाता में जमा कल गई रहे। ई रकम मध्य प्रधानाध्यापक चौधरी कीर्ति दस्तखत नकली छाप के प्रयोग करके 23,08,473 रुपया अनियमितता कल खुलल बाटे। नगरपालिका 2080 आषाढ़ 20 गते ब्रह्म बाबा कंस्ट्रक्शन संगे 4 कोठे भवन निर्माण के खातिर समझौता कैले रहे। निर्माण कार्य संपन्न हो चुकला बाद रकम भुगतान न करके प्रधानाध्यापक चौधरी बारंबार रकम निकाल के निजी प्रयोजन में खर्च कैल मिलल बाटे। साथ ही भवन निर्माण के क्रम में निर्माण व्यवसायी के भुगतानी कैला पर कट्टी कैल गेल मूल्य अभिवृद्धि करके 3,38,473 रुपया आंतरिक राजस्व कार्यालय में जमा करे के परी कह के, लेकिन उक्त रकम भी निजी प्रयोजन में ले गई मिलल बाटे। नगर पालिका के प्रमुख प्रशासनिक अधिकृत किरण निधि तिवारी कीर्ति कागजात के आधार में रकम हिने करे वाला प्रधानाध्यापक चौधरी विरुद्ध कानूनी कार्रवाई की प्रक्रिया आगे बढ़ावे के जानकारी दिले बानी। कर्तव्य जान मुद्दा में इंटरपोल से रेड नोटिस जारी भइल एक व्यक्ति कतार से पकड़ाव पड़ल बानी। भोजपुर के गजेंद्र बांतवा राय पकड़ाव पड़ल प्रहरी जानकारी दिले बाटे। एनसीबी दोहा के समन्वय में कतार में पकड़ाव पड़ल उनका के संबंधित मुद्दा में कार्रवाई करावे के प्रयोजनार्थ
आज नेपाल फिरता ले गल बाटे। वहाँ के श्रीमती झापा के मिश्रगंज नगर पालिका 11 धाइजन रहेला 48 वर्षीय श्रीमती शर्मिला तमांग के हत्या में संलग्न रहनी। श्रीमती के हत्या बाद फरार भइल उनका के अंतर्राष्ट्रीय स्तर में खोज तलाश एवं पकड़ाव करे के खातिर नेपाल प्रहरी प्रधान कार्यालय अपराध अनुसंधान विभाग इंटरपोल शाखा के अनुरोध में इंटरपोल से 2081 साल आसीन 1 गते रेड नोटिस जारी कल गेल रहे। उनका के संबंधित कसुर बमोजिम कानूनी कार्रवाई के खातिर इलाका प्रहरी कार्यालय धुलाबारी झापा के टोली के बुझावल गई नेपाल प्रहरी प्रधान कार्यालय इंटरपोल शाखा जनैले बाटे। नेपालगंज के निर्मला कुर्मी बेपत्ता प्रकरण में रूबी खान सहित के समूह संग गृह मंत्रालय 3 बूंदे सहमति कैले बाटे। आज दोपहरिया अधिकार कर्मी संगे भइल छलफल बाद सहमति के बुदा सब के अंत लागल रहे। ओकरा बाद माइती घर मंडल स्थित प्रदर्शन स्थल में ही पहुंच के मंत्रालय के उप सचिव दिल कुमार तमांग आंदोलन के नेतृत्वकर्ता रूबी खान संग सहमति के हस्ताक्षर कैले बानी। सहमति में गृह मंत्रालय के उप सचिव दिल कुमार तमांग आ रूबी खान हस्ताक्षर कैले बानी। सहमति में हस्ताक्षर भइला पर राष्ट्रीय मानव अधिकार आयोग के पूर्व सदस्य मोहना अंसारी, अधिकार कर्मी विजय बाबू शिवकोटी, मोहम्मद शेर भगवान, बसंत रंजितकार आ मन कुमारी गुरताल साक्षी बैठल बनी। सहमति अनुसार कुर्मी प्रकरण के शीघ्र निरूपण के खातिर प्रहरी प्रधान कार्यालय मार्फत जिला प्रहरी कार्यालय बांके के लेके भेजे के निर्णय भेल बाटे। निर्मला कुर्मी बेपत्ता प्रकरण में अनुसंधान के विषय के लेके सरकार खान संगे इससे पहले 4 बार सहमति कर चुकल बाटे, लेकिन अदालत तक मुद्दा न पहुँचते उ लोग फिर आंदोलन में उतरल बाटे। अधिकार कर्मी सब कुर्मी बेपत्ता प्रकरण में कांग्रेस से लुम्बिनी प्रदेश सांसद बादशाह कुर्मी संलग्न रहल बतावत आइल बानी। गृह मंत्रालय बनावल जांचबूझ समिति से भी उनकर भूमिका शंकास्पद रहल कहल गई बाटे, लेकिन प्रहरी अनुसंधान में गंभीरता न दिखावला से कहत अधिकार में सब असंतुष्ट रहनी। भाई टीका के दिन ही देश के बहुत जगह में वर्षा होखे के पूर्वानुमान बाटे। पश्चिमी वायु के प्रभाव से यह कार्तिक 18 और 19 गते देश के बहुत जगह में वर्षा होखे के संभावना देखल गई बाटे। ई वर्ष के भाई टीका कार्तिक 18 गते एतवार के पड़ल बाटे। मौसमविद एवं त्रिभुवन विश्वविद्यालय तथा जल मौसम विज्ञान केंद्रीय विभाग के सह प्राध्यापक डॉक्टर विनोद पोखरेल पश्चिमी वायु के प्रभाव आए वाला एतवार दोपहरिया से सोमवार तक लगातार वर्षा होखे के संभावना देखल गई बाटे। यूरोपियन आ अमेरिकन दोनों मॉडल एतवार और सोमवार के वर्षा होखे के संभावना देखल गई बाटे। वहाँ कहनी एतवार के तुलना में सोमवार के बहुत जगह में वर्षा के संभावना रहल बा। उनका अनुसार एतवार के कोसी प्रदेश के जिला में या सोमवार के मधेश बागमती गंडकी प्रदेश में समेत वर्षा होखे के संभावना रहल बाटे। भारतीय वायुसेना कंपनी के विमान में बम रहल कहत गलत सूचना दिहल आरोप में भारतीय प्रहरी एक जने के पकड़ाव कैले बाटे। न्यूज़ 18 इंडिया से उल्लेख कैल अनुसार नागपुर प्रहरी भारत के महाराष्ट्र प्रदेश के 35 वर्षीय जगदीश उनके के पकड़ाव कैले बाटे। नागपुर प्रहरी स्पेशल ब्रांच से बम के झूठा खबर देता आयल ईमेल उनका तक ट्रेस भइल बताल गई बाटे। पकड़ाव पड़ल जगदीश 2023 जुलाई 5 में आतंकवाद एक तूफानी राक्षस नाम के किताब समेत लिखले रहनी। पुस्तक बारे व्याख्या करत वहाँ के एमे आतंकवाद के जड़ से ही समाप्त करे के उपाय बारे लिखल बताल गई रहे। भारतीय फुटबॉल संघ AIFF साफ महिला चैंपियनशिप के सेमीफाइनल में नेपाल 70 मिनट खेल रोकल कहत दक्षिण एशियाली फुटबॉल महासंघ के पत्र लिखे के निर्णय कैले बाटे। खेल भइल बिहान तक AIFF साफ के पत्र लिखे के निर्णय कैले बाटे। खेल रोकला बाद लंबा प्रतीक्षा अपूर्ण भ्रम से अपन खिलाड़ी के लय एकाग्रता में बाधा पहुँचे के AIFF बतैले बाटे। भारत 62वां मिनट में अग्रता ले रहे। तुरंत नेपाल गोल कैलक, लेकिन रेफरी गोल अस्वीकार कैले रहे। ओकरा बाद नेपाल रेफरी के निर्णय के विरोध करत खेल जारी रखे के अस्वीकार कैले बाद खेल 70 मिनट से ज़्यादा रोकल गेल रहे। पर्यवेक्षक अधिकारी या नेपाली टोली बीच के लंबा छलफल बाद खेल फिर शुरू भइल रहे। खेल शुरू भइल कुछ समय में नेपाली के सावित्रा भंडारी गो करत बराबरी की स्थिति में ले रहनी। ओकरा बाद नेपाल टाई ब्रेकर में 4-2 गोल से विजयी होकर फाइनल में पुगल बाटे। आज के खातिर बादल खबर इतने। फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आबे करम। तब तक विदा दी। नमस्कार।